संगवारी हो प्यार, तो अभी शाम के 6 बज गए हे, 6 बज के कुछ मिनट हो गए हवय, 6:05 हो गए हवय, है ना। और सब्जी उब्जी कटा गए, मोर बर्तन साफ हो गए, और सब काम हो गए। अब खाना बनाए के बस देरी है, तो अभी हमन थोड़ा जातन बाहर में टहले बर। मैं और छोटा जा रहे हैं, दिखाओ इधर। और कौन आया है, और कौन आया है? छोटा की बुआ आई है ना। संगवारी हो, हमन आए हवन बैठे बर, हमर चाची सास घर। ओती बैठे हवन, और ओती अंदर में दीदी हवन, है ना बेटा? और हमन बैठे रहे जी। वो मोबाइल पर रोवत हे। एती आवा, ए, भाग गया। कहाँ चिल्ला देखा दे। जा। वही तो धर के खड़ा हो। प्लास्टिक वाले ज्यादा नहीं होई, लेकिन तब कभू कभू मार देते हैं। तो संगवारी हो, अभी खाना पीना बनात बना घूम के आ गए हैं। एती भात बन गए हवय और सब्जी चढ़ाए, चिकन सब्जी बनत हवय। जो कि भैया तोर मामा बनात रहिस हवय, और बनात बनात भाग गए, मोरे भरोसा छोड़ देते। अभी भुंजात हे, मसाला वसाला से पिसा गए हवय, बस भुंजात हे, फिर आराम से खाबो। भुंजिया टाइप बनाबो, ज्यादा रसा टाइप नहीं बनावा। सब लइका बच्चा मन छोटा सो गए से फिर उठ गए हवय सब। अब आज से मैं गुंडागर्दी बंद कर रहा हूँ। इधर पूरा देख सकते हो भाई, देख सकते हो इसको। गन को। क्या, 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 क्या? आज से पूरा गुंडागर्दी बंद। इधर देखो, इधर। कई झन के ऊपर गोली चला रही है। ये वहाँ जो कई झन के मारना मत, नहीं तो मोबाइल गिर जाएगा। अभी फट जाए पेपर पूरा। पेपर नहीं है कि आदमी के काम भारी। देखे देखे लगते हो, तो तरीके से। ए, ए, सबसे ज्यादा चिल्लाते, देख सकता है गाइस, ये मिर्चा है हमारे घर के, कच्चा मिर्चा। तीखा एकदम। लाल, लाल मिर्चा ज्यादा तीखा रहता है। तो अभी तो हमर मामा बनात हे सब्जी, और हमन आके बाहर में बैठे हवन, मैं, दीदी एमे लेटे हवे, चिंटू हवे, और इती बर गबरू भी हवे, है ना गबरू? कुकली छा, कुकली, कुकली। मोबाइल नहीं छूना, अगर मोबाइल छुआ तो सोच लेना तू। वो दे आने डांट मैं बता दूंगी तो। आओ, यही में बैठ के खाब, आ? अपन लइका मन ला छोड़ के जाही, तो एक झन टुरा भर ला धर ले धर ली, एक झन लइका ला। कौन मितानी ना? भेज दी हमर संग। चिंपांजी निब्बो ननीरी अडोफा। तो संगवारी हो, हमन के खाना पीना हो गए, हमन खा डलेन, और नाना बली अउ अम्मा अभी खात हे, मन ह लास्ट में। एती बर फूफा और भतीजा पार्टी चलत हे दोनों जने। हमन थोड़ा टहले बर जात हन बाहर। एती बर तुहर मामा मन के लूडो चलत हे। राहुल के बैठे देखा था कैसे बैठे थे। तो संगवारी, अभी सुबह के 8 बज गए हे मैं, और मैं अब खाना पीना के तैयारी करत हूँ। इतनी बार कल के काट के रखे हूँ केला और आलू, एला भी बनाहूँ मैं ह। और दीदी मन चल दिस घर, बिलासपुर चल दिस। अभी गिस सुबह, लेकिन मैं वीडियो नहीं बना पाया हूँ। लेकिन मैं खोजत हूँ हंसिया, हंसिया मोला मिलत नहीं, पता नहीं कति रखा है। एक बार बैठ जाबे ना, फिर उठासी नहीं आए। लेकिन उठे ना पड़ी, क्योंकि हंसिया नहीं मिल रहा है ना। आलू प्याज में रखा है, आलू प्याज लहसुन। अब हंसिया बर फिर उठे, कदी हंसिया दिखबे नहीं करे संगवारी हो। अब लाइट गोल हो गए रोज ना, सुबह से लाइट गोल हो जाथे, दिमाग खराब। एती खेड़हा काट के लेगिस ना दीदी मन, तो शायद एक रख दे। चलो फिर सब्जी तो कटा गे हे, प्याज व्याज फोरन बर काटथन, टमाटर वगैरह, फिर आप मन से मिलबो बाद में। तो संगवारी, एती बर सब्जी चढ़ा दिए हव, एती बर बिस्तर विस्तर ठीक करत हव मैं। हाँ, मच्छरदानी नहीं लगाथन, फिर भी टंगाए हे अभी, फिर ठंडा आही ना तो फिर लगाबो बाबा। अभी गर्मी हे तो कूलर पंखा चलथे ना, तो कम पता चले, लेकिन फिर भी लाइट गोल होथे ना, तो मच्छर भुन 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 करत रहिथे। तो अभी इसने लटका दिए, धोए पड़ही, गंदा हो गई पूरा, मच्छरदानी में धूल धूल हो गई बस। पन्नी बिछा दिया है मैं, सुसु कर देथे छोटा बाबू मन पर। देखने। एती बर दे बिस्तर लग गे पार के। हाँ, ये दे लइका खिलौना, ए दे एहू पार के। एती वेती हो गे हे, मतलब फिर ठीक करना हे। बाद में फिर झाड़ू पोछा करूँ, खाना बन जही त मैं, हाँ। अब झाड़ू पोछा बची, सब्जी भी दे बनत हे, ओकर बाद चावल चढ़ा दूँ, ओकर बाद झाड़ू पोछा करूँ। चावल पकत पकत एती बर ना बिही छोटे छोटे तोड़ के दे रहिस हवय। बेंदरा मन पूरा संगाली उंगाली टोर देथे ना, तो पूरा टूट गइस, सब गिरिस, सब लगिस अउ सब करिया होके सुखा गे सब। फेंकहूँ, मिट्ठू बर रखे रहेन, तो खात तक ले तो करिया पड़ के सुखा गे। फेंकाही सब।